हम माँ बानी, धरती माँ। आपन हित के प्रिय नइखे, आपन ख्याति के ना चाहेला। बाकी ये संसार में कितना बाड़े जे परहित खातिर त्याग करे के तैयार होखे, जे दूसरा खातिर संकट से टकरा जाए, जे जन कल्याण खातिर बड़ा से बड़ा बलिदान दे सके। जब भगवान शिव लोक कल्याण खातिर सागर से निकलल विष आपन कंठ में रोक लेवे के हामी भरले रहल, तो हम आश्चर्यचकित रह गएनी। ई महान कार्य केवल शिव ही कर सकत रहले। हमके लागल कि शिव बने खातिर विष पिए के ही पड़ेला। हम भगवान शिव के ए अद्भुत त्याग पर झूम झूम उठनी, परंतु विष से अमृत के प्राप्ति के बीच के यात्रा में अभी का होखे के बा। सागर जेके रत्नाकर भी कहल जाला, ओकर गर्भ में कैसन कैसन अनमोल रत्न बा, ओके देखे खातिर के व्याकुल ना होखी। नारायण नारायण। माते, जेकर अधर के मधुर मुस्कान सारा संसार के आनंद के संदेश देवेला, जेकर सुंदर मुखड़ा के ध्यान ही प्राणी के मन में उजाला कर देवेला, आज स्वयं हुए दुख और चिंता के मूर्ति बनल बाड़ी। कौन चिंता राउर सुंदर मुख के अपन छाया से ढक के रख ले बा माते? हम बहुत दुखी बानी देवर्षि, बहुत चिंतित, बहुत हताश। कल ब्रह्मा जी हमार स्वयंवर रख ले बाड़े। कल हमके केहू के गला में वरमाला डाले के ही बा। तय में इतना चिंता के का बात बा माते? हमकी तो ई चिंता बा देवर्षि कि ए स्वयंवर समारोह में उस सबके आमंत्रित कइले बाड़े, बाकी हमार नारायण के कौनो निमंत्रण नहीं के भेजले। हम तो उनका अतिरिक्त केहू और के गला में वरमाला डाले के सोच भी ना सके नहीं। और पिताश्री उनके ही निखन बुलौले। हाँ, यह चिंता हमके व्याकुल कइले जा रहल बा। ई त वास्तव में अन्याय बा। रवे कुछ करी ना देवर्षि। हम अपन नारायण से विनती अवश्य कर सकेनी, बाकी बिना निमंत्रण के वो अइहे कि ना, ई तो उनका पर ही निर्भर करत बा। नारायण नारायण। वरुण देव, चंद्रदेव ना आइले अभी तक? संध्या के बेला हो गई बा, बस उदय होखे वाला ही होखी है। ली आ गईले चंद्रदेव। हे ब्रह्मा, हमरा समझ में नहीं क्या रहल बा कि अकरार समय काहे नष्ट कैल जा रहल बा। जौन दानव और देवता के आमंत्रित कैले रहनी वो सब तो आ चुकल बाड़न। अब देर कोना बात के, स्वयंवर आरंभ करी। हे अतिथिगण, आज सृष्टि में एगो नया प्रथा के नींव डालल जा रहल बा, जेकर नाम स्वयंवर बा। अर्थात आपन इच्छा से आपन खातिर वर चुने के अधिकार केवल कन्या के प्राप्त होखी। सागर पुत्री के हाथ में जौन पुष्पमाला बा, एके ई ओही के गला में डलिहन जेके अपना योग्य समझिहन।
जे इनके मन के भाई। हे सागर पुत्री, रहुआ के ये माला यहाँ उपस्थित अतिथि में से केहू एगो के गला में डाले के होखी। और हे अतिथिगण, रहुआ भी जान ली, सागर पुत्री के चुनाव के केहू भी चुनौती ना दे सकेला। ई जे के चुनिए ओही के इनकर अंतिम निर्णय समझल जाई। ऊपर कोनो विवाद ना होखी, केहू के भी आपत्ति करे के अधिकार ना होखी। हे देवी, हम स्वयंवर समारोह के आरंभ के घोषणा करतानी। आगे बढ़ी और जे के रउआ अपना योग्य समझी ओकरा गला में पुष्पमाला डाल दी। हम जानत रहनी ये होखी, अब तो और केहू शेष नहीं के रह गईल। सुंदरी, डाल दई पुष्पमाला हमरे गला में और सदा खातिर हमार हो जा। सुंदरी, इतना विलंब काहे? प्रिय,
सुंदरी वरमाला डाला। लक्ष्मी ने हर वक्ष पर वरमाला दी डाल। धन्य स्वयंवर की प्रथा, धन्य हुई जयमाल। धन्य स्वयंवर की प्रथा, धन्य हुई लक्ष्मी नारायण के, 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 लक्ष्मीपति के। स्वागत बा माता। आई। हम रउआ से कहले रहनी ना महादेवी कि ए बार हमनी के मिलन बहुत मधुर होखी। ऐसन जे के रउआ कदापि न भूल पाई। कैसन लागल रउआ के ई मिलन? बहुत सुंदर, बहुत मधुर, अनुपम। किंतु हे कमल नयन, जब तक रहुआ ना आई रहनी, हमारा हृदय की गति रुकल जात रहल। एक क्षण के भी और विलंब करती रहुआ तो विलंब काहे करती देवी? राउर मन हमके पुकारत रहल। जब भी हमके केहू मन से पुकारेला त हम ओकर लगे जाय में एक क्षण भी विलंब ना करेनी। और रउआ त देवी जौन रंग से हमार जीवन चित्र बनल बना, ओ चित्र के सुंदरतम चित्र रउआ बानी। रउआ बिना त हमार जीवन अधूरा बा, अस्तित्व अधूरा बा। त रउआ लगे आवे में हम विलंब काहे करती? हम माँ बानी, धरती माँ। श्री विष्णु आपन वचन निभौले। सचमुच माता लक्ष्मी से ए बार उनकर मिलन इतना अधीर रहल कि स्वयं हमार आंख में हर्ष के आंसू छलके लागल। दानव एक बार फिर आपन हार पर क्षुब्ध होके रह गईले। वो शायद एकरा बाद मंथन पर भी तैयार ना होते। बाकी दैत्य गुरु शुक्राचार्य अब आपन खातिर अमृत पावे के इतना व्याकुल रहले कि वो आपन दैत्य शिष्य के सागर मंथन में सहयोग देवे पर विवश कर देले। मंथन फिर आरंभ भइल। सागर आपन गर्भ में छिपल अनमोल कोष लुटा देले। समुद्र के तह से कामधेनु निकलल। ऐरावत, अश्व, कल्प वृक्ष जैसन अनमोल रतन निकलल। बाकी प्रतीक्षा त रहल अमृत के, ओ पदार्थ के जौन मृत्यु के मृत्यु बा। और फिर वो घड़ी आ ही गई।
चित्ररथ तू देखा। हाँ वो कलश में अवश्य ही अमृत होगी। अमृत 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 अमृत। देवराज ये तो दानों में से एगो बा। हमने साथे धोखा भइल बा। देवराज दानव तो अमृत लेके भाग गई। अब तक संजीवनी मंत्र उनकर गुरु के लगे बा और अमृत उनकर हाथ में। ई त सर्वनाश हो गए देवराज। हमनी के संगे भयंकर छल भइल बा। अब का होखी? हे जगदीश्वर, ई तो अनर्थ हो गई। दानव अमृत के कलश लेके भाग गए। संजीवनी और अमृत दोनों की शक्ति पाके तो समस्त सृष्टि के सर्वनाश कर दी हैं। असंभव, यह असंभव बा देवराज। यदि संसार पर दानव संस्कृति के राज हो गई तो सृष्टि के रचना के सारा उद्देश्य ही समाप्त हो जाए। सृष्टि के रचना तो सुंदर विचार के पनपे खातिर बा, शांति के सुगंध फैलावे खातिर बा और मानव के उन्नति के शिखर तक पहुंचावे खातिर कइल गइल बा। ना देवेंद्र, ना धरती पर दानवी विचार खातिर कोनो स्थान नहीं खे। दानव संस्कृति के उत्थान सृष्टि के सौंदर्य के अंत होखी और हम ही कदापि न होखे देव देवेंद्र। रहुआ चिंता मत करी, अमृत पर केवल देवतन के अधिकार बा और अमृत कलश के उन तक पहुंचावल हमार उत्तरदायित्व। हे त्रिलोकीनाथ, रुआ चाही तो का ना कर सकेनी। ये आशा लेके ही तो हमनी के राउर चरण में उपस्थित भइल रहनी। हे स्वर भानु, हम तोहार आभारी बानी। आज तोरा कारण देवता लोग के ज्ञात हो गए कि यदि हम दानव छल पर उतर जाएं तो देवता हमने के आगे ठहर ना सकेलन। छल विद्या में हम दानव देवता से कहीं आगे बानी। हम के तो गुरुदेव भेजले ही ये उद्देश्य से रहलन कि हम अमृत के देवतन के हाथे ना लगे दी। अब ई सब अमृत हमनी के पी जाए दानवराज। देवतागण एकर एक बूंद के भी तरस चाहिए। चलल रहले अमृत पी के अमर होके। सोचा मित्र लोग, संजीवनी और ऊपर अमृत जैसे सोना ओकरा ऊपर सुहागा। अब हम लोग तीनों लोक में छा जाए। देवता लोग के बड़ा घमंड बा अपन भगवान विष्णु पर। अब हमनी के देखा तानी क्यों अभिमानी विष्णु हमनी के का बिगाड़ पावेला।
उठावा कलश स्वरभानु और अमृत के वितरण आरंभ करा। हे सुंदरी, हे मृग मोहिनी, पुष्प के डाल जैसन लचकत शरीर वाली, चूड़ी बजावत, पायल झनकावत, हमनी के मन पर बिजली गिरावत, कौन लोक के वासी बाड़ू तू और का नाम बा तोहार? हमार नाम मोहिनी बा। मोहिनी ना, मनमोहनी कहा। सुंदरी, तू तो पहला ही झलक में हमनी के मन मोह लीलू। मन करता बा तोहार चरण में आपन तन मन बिछा दी, तोहार बल खात काया पर पूरा दानव लोक लुटा दी। इतना सुंदर स्वरूप से हमनी के मन के हरे वाली, तोहार दर्शन पाके हमनी के नेत्र धन्य हो गइल बा। यद्यपि तोहार आयल हमार खातिर सौभाग्य और गर्व के बात बा, परंतु हमार सभागार के शोभा बढ़ावे के उद्देश्य का बा। हम सुनले बानी कि तू दानव लोग अमृत प्राप्त कैले बड़ा। तोहार गुरु के लगे संजीवनी मंत्र और तोहार लगे अमृत। अब तक केहू तू लोग के सामने सर उठा ही ना सकेला। शक्तिशाली के प्रणाम ना करेला। यही से हम तू लोग के दोहरा सफलता पर बधाई देबे आ गई नी। ऐसे ना सुंदरी, ऐसे ना। फिर कैसे? हमनी के बधाई देवे के बा तो तोहार पाँव में बदल जौन पायल हमनी के हृदय के धड़कन तीव्र कर देले बा, वही छम छम से हमनी के बधाई दा। तोहार जौन बोली हमनी के मन के वीणा के तार छेड़ देले बा, वही बोली द्वारा हमनी के बधाई दा। आपन सुंदर मुखड़ा के दमका के, आपन कंचन काया के लचका के हमनी के बधाई दा। तोहार जैसन महाशक्तिमान की इच्छा पूरा ना करी हमें साहस नहीं खे। मत्स्य बने फिर कच्छप बन के किया
हरि रूप मोहनिया, आज लियो हरि रूप मोहनिया। जो इस जग को नाच नचाए, जो इस जग को नाच नचाए, देखो उस नटवर ने बांधी पैंजनिया। जनक जनन चुमक छनन, जनक जनन चुमक छनन। देखो आज लियो हरि रूप मोहनिया। निसा निसा रे सारे पग मरे सा निसा रे धा नि प म ग म नि द प नि सा रे प ग मरे सा निसा रे मरे सा निसा रे मरे सा निसा। छलियों को छलने को मोहक रमणी बनके, हृदयों को व्याकुल कर मदमाते नैनन से नैन बाण मारत है। आज चक्र को तज के देखो विश्व सजन भय, आज सजनिया विश्व सजन भय, आज जो इस जग को नाच नचाए, देखो उस नटवर ने बांधी पैंजनिया। प्रेमातुर दानव दल ब्रह्म की लट में उलझे, वश में कर दैत्यों को मन ही मन प्रभु हर्षे। यौवन की ज्वाला है, चितवन की हाला है, हर मन मत वाला है, कुछ होने वाला है। देखो सबको छकावत माया हिरनिया, सबको छकावत माया हिरनिया। जो इस जग को नाच नचाए, जो इस जग को नाच नचाए, देखो उस नटवर ने बांधी पैंजनिया। आज लियो हरि रूप मोहनिया, आज लियो हरि रूप मोहनिया। सुंदर, अति सुंदर। हे सुंदरी, अमृत पाके हमने बहुत प्रसन्न रहनी। तुम्हारी रूप, तुम्हारी छल बल, तुम्हारी मन के गुदगुदात मुस्कान कोनो अमृत से कम नहीं खे। यदि तू ही अमृत हमनी के अपन हाथ से पिला दा
तेकर मिठास और भी बढ़ जाए। तोहार स्पर्श के मिठास अमृत में घुल जाए, तेकर स्वाद और भी बढ़ जाए। हम राउर आज्ञा कैसे टाल सकेनी दानवराज? परंतु का हे दानवराज, जौन प्रकार धूप बिना छांव के महत्ता ना होखेला, दिन बिना रात्रि सुहाना ना लागेला, ओही प्रकार राउर सभा भी देवता बिना सुना सुना लग रहल बा। देवता बिना? भूल गई नी? सागर मंथन में वो राउर सहयोगी रहले। परंतु हमने के शत्रु बाड़न, हम उनके कहे बुलाई? हे दानवराज, रउआ उनका के एक खातिर बुलाई कि वो छोटा, रउआ महान बानी। ये अन्याय बा। रउआ न्याय प्रिय बानी, वो छलिया बाड़े, बाकी रउआ निश्चल बानी। न्याय कहत बा कि ए अमृत पर उनकर भी अधिकार बा। निश्चलता कहत बा कि आधा अमृत रउआ पीही और आधा ऊ। महानता कहत बा कि छोटा के भुला देहल भी छोटापन बा। हे कमल नैनी, तू हमार मन के हर लहले बाड़ू। तोहार बात के टालल हमार वश के बात नहीं खे। हर साल देवता लोग के बुलावल जाए। हे सुंदरी, अमृत के वितरण आरंभ करा। हमनी से और अधिक धीरज ना धरल जाई। अतिथि के सत्कार दानव लोग के परंपरा बा। ए परंपरा के निभावे खातिर हम पहिले देवता लोग के अमृतपान के अवसर देब। जैसन तोहार इच्छा।
अरे ई तो देवता के वेश में दानव स्वर भानु बा। कलश रिक्त बा। विष्णु सब अमृत देवता लोग के पिला दहलन। छल, महाछल। विष्णु एक बार फिर हमनी से छल कैलन। हमनी के मोहिनी बन के ठग लेहलन। विष्णु सावधान। हम यहाँ बा निकाल के तू। हाँ। सावधान दानवराज, अब कुछ ना हो सकेला। स्मरण रखा, हमनी के अमृत पान कर चुकल बानी। अमृत पान हम सब अमर बानी। अब तू, तुहार शस्त्र और तुहार सेना हमनी के कुछ ना बिगाड़ सकेला। कुछ भी ना बिगाड़ सकेला काल केतु। एक नहीं उसकी चली, हारा फिर एक बार। अमृत से वंचित रहा दानव का परिवार। देर सही उसके यहाँ नहीं मगर अंधेर। जो अमृत के योग्य है पाए देर सवेर। पाए देर सवेर। जो सुनेगा ये पुराण पाएगा सुख और ज्ञान। पाएगा सुख और ज्ञान। कर्म को ही धर्म जान, प्रेम की तू छेड़तान। प्रेम की तू छेड़तान। बीते युग बता रहे हैं, बीते युग बता रहे हैं, सत्य पथ पे चल सुजान। विष्णु पुराण।